राम राम बेबे, सारी बाणां नै म्हारी हाथ जोड़ कर राम राम। जै म्हारी बहन जी एक विष्णु भगवान की कहाणी सुणावैगी, सुणियो जी। लक्ष्मी की कहाणी सुणावांगे। अच्छा, लक्ष्मी की है। हाँ। लक्ष्मी विष्णु। हाँ, दिवाली नै पैदा हुई थी बेबे, उसका लक्ष्मी नाम धरया था। और सुणियो बेबे, आच्छी लागै तो। पसंद आवै तो बेबे लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करके बताइयो बहनों। कमेंट करके बताया करो बे, आच्छी है भूंडी। म्हारा भी हौसला बढ़ता है। तो बेरा पड़ जाए गलत सै सही सै। सुणा बेबे। बेबे, एक सेठ था और उसकै छह छोरे थे। मतलब बाट देख देख, देख देख उसकै छह छोरे हो गए। तो न्यू कहंदा, ए भगवान, मन्नै एक कन्या दे दे, मैं मेरे हाथ तै कन्यादान कर द्यूं। अर पहलड़े आदमी न्यू कहा दे भाई, जिसका हाथ तै कन्यादान नी होया नी, उसका मुंह माथा भी कम देख्या करते। न्यू कहंदे, इसकी मतलब सती गति ना हो। हाँ, अर बे न्यू कहा करें कि देहळ कुंवारी रहो। कुंवारी रहेगी, हाँ। वो दान न्यू कहें जरूरी होया करता। तो बेबे उसका बाट देख देख छह छोरे हो गए। फेर बेबे उसकै घणे दिन में एक छोरी होई। अर वा छोरी होई दिवाली आले दिन। तो बेबे न्यू बोले, हम तो लक्ष्मी नाम धरांगे इसका। इतने राजी हो रे बेबे, कोई तो छोरे का मैं थाली बजा के रहूं, तो बेबे इतने राजी हो रे उस दिन, जमाए घणे। आए छाया पे हुआ तो। हाँ। इतना ही राजी हो। और ढेर पड़्या हो तो बे ना हुआ। ना भी होगा बेबे। अर बेबे वो दिवाली का दिन तो न्यू कहें लक्ष्मी आवे है। बिल्कुल। हैं, तो बेबे उसका लक्ष्मी नाम धर दिया। धर दिया तो बेबे उसका खूब पालन पोषण करया। अर बे उसनै इतना प्यार तै राखैं। हाँ। बेबे छह भाइयां के बीच में लाडो कोडो होगी। कती बेबे खूब लाड, खूब प्यार तै। अर बेबे वा चाहे किमे बोलो, मतलब हंस के टाल दे। मतलब आज माँ बिगाड़ ले, बात कहण की न्यू है। हैं, कुछ नहीं उसनै नहीं हो रहा, बोलण का रहा नहीं और नहीं, मतलब कुछ भी बोल दे। सारी उसकी मतलब माफ थी। तो बेबे वा बड्डी भी होगी, बड्डी होगी बेबे, होगी वा 10-15 साल की होगी। तो वा एक दिन सखियां में चली गई। हाँ। और वो राजा का नौकर तो होया ही करे। हाँ, हाँ। वो नौकर नै न्यू बोली, मेरा बिस्तरा सूखा घाम में, अर मौसम खराब हो रहा, इन्नै ठा दिए। कदे ठावै कोनी। अर वा चली गई बे सखी धोरै। चली गई तो फेर बेबे उसका बाबू नै नौकर और किते काम घाल दिया। अर बेबे वो ठाण कोनी पाया। अर बेबे वो आई 2-3 घंट्यां में, अर बेबे वो मौसम खराब हो रहा था, वो भीज गया। अर भीज गया तो बेबे उसकै इतना गुस्सा आया, कसूता है। बेबे उसनै वो बेचारा भाज के भी बड़्या अर वो भीजे गया इतने। बेबे वा उस नौकर नै नी इतना उल्टा सुल्टा गलत बोलण लगी। उसका बाबू सुणै था एक पासै खड़्या खड़्या। भाई, या तो घणा ही गलत बोल रही इसनै। भाई, यो तो म्हारा कदे का है। हाँ। अर खानदानी है, हाँ, म्हारा तो जमा घर जैसा हो रहा है। अर भाई, या गलत बोल रहा है। इसका मतलब तो या छोरी बिगड़ गई जमा, हमनै बिगाड़ दी। तो बेबे वो छोरा बोल्या राणी नै, छोरी नै ब्यावांगे आपां। बोल्या, ठीक है, ब्याहणी तो सै, बड्डी होगी। तो बेबे वो नौकर थे नी, न्यू बोल्या, फेर वो कहण लागे, बेटी, तेरा ब्याह करांगे हम। बोल्या, ना, न्यू कुकर ब्याह करोगे, ब्याह करोगे नी, तो वा के बोल्या करै, उसनै चौखट नै चौड़ी चौखट हुआ करै। दरवाजा? दरवाजा नी, चौखट हुआ करै, वा जमा घणी चौड़ी डबल सी। बोल्या, वा डबल चौखट होगी नी, वो 10 सेरी के कुछ कह्या करदे उसनै। 10 सेरी कह्या करदे। बोल्या, उस चौखट आळे कै ब्याह कराऊंगी मैं। तो बेबे वो नौकर घाल दिया उसके बाबू नै। घाल दिया तो भाई, तामे जाओ, इसका बर ढूंढ आओ, अर जिसका 10 सेरी चौखट हो नी, डबल, वो दूल्हा ढूंढ के आइयो इसका। तो बेबे बेचारे नै कई दिन हो गए लिकड़्या नै, वा डबल चौखट किसे कै मिलै ही कोनी। तो बेबे आण लागे नी, न्यू बोले, भाई चाल छक लिए, इब कई दिन हांडांगे न्यू। तो बेबे वो आण लागे नी, तो वा चौखट उन्नै दिखी बहुत न्यू चौड़ी चौड़ी, 10 सेरी कह्या करदे उसनै, के कह्या करदे, हमनै तो न्यू सुणी है। तो बेबे उन्नै चौखट देखे, न्यू कहण लागे आके नै। डबल चौखट कह देते। हाँ, डबल चौखट हुआ, वा चौड़ी होया करे जमा। तो बेबे आके राजा कै कहण लागे, बोल्या, डबल चौखट तो देख आए, फेर उस हवेली का है नी ताला बंद है। और उसकै दो लड़के बताए हैं, और माँ बाप गए मर, माम्या घर वहाँ। बोल्या, ठीक है, उसे कै कर दो। तो बेबे वो करया ही रिश्ता उसकै। और करया ही तो बेबे वो ब्याह करया नी, उस ताईं कुछ भी कोनी दिया बेबे उस न्यू बोला, ठीक है, वो चौड़ी चौखट नै खा लेगी। इन्हें चौड़ी चौखट मांगी है। मैं कुछ नहीं देंदा इसने। उसका छो उठ गया उस दिन पाछे, हाँ, उल्टी बाबू का छो उठ गया, हाँ। हाँ। बोला, कुछ कोन दे, जमा बिगड़ गया तो। तो बेबे ब्याह दी, कुछ भी कोन दिया, वे नुक्की नु सुक्की घाल दी वा छोरी। घाल दी तो बेबे वा तो माम्या का तो रहा है करते हुए। वा मामी बेबे नरे ताने मार उसमें। नंगा घर की आगी, कुछ भी कोनी ल्याई। अर बता ना काम कर दी। अर बेबे उल्टी उल्टी बोले, बोले रोटी। अर काम कर ले। वा बिगड़ियोड़ी बे, उसने के करना आओ था? कुछ करया ही नहीं, उनका तो नौकर काम करया करते। तो बेबे, वा जमा एक दिन इतनी लड़ पड़ी वा मामी, छापा लाग गया थारा, अभी खाण खाण के हो, ना काम कर दे, थारी रांद नहीं कटदी। तो बेबे उस बहू का गुस्सा आ गया, बोली तो कोनी वा। उसने अपना आदमी ने कहण लागी, थारा घर भी सै? बोले, हाँ, घर तो है म्हारे। डबल चौखट। हाँ, डबल चौखट आला घर है म्हारे। बोले, फिर तू न्यू कर, ताली मांग ले, अपना गाम में चालांगे। बोली, मन्ने तो ताली कोनी दे, अब मेरे गैल तो बिगड़ गई मामी की। फिर बोले, वो दूसरा भाई ने कह दे, वो चाबी मांग लेगा। वो दूसरा बोले, मामी, चाबी दे दे, हमें म्हारे गाम में जावांगे। बोले, उड़ के डले खाओगे ताम, उसमें किमे सै कोनी। पता न्यूए पड़ी है, जमा डूबा ढेरी हो रही है उसकी तो। ढूंढ हो रहा है। हाँ, उड़ जाले लागे पाओगे। बोले, के करोगे उड़े? के बोले, उन डले खाओगे, तोड़ तोड़ खाओगे उसमें। बोले, हम कुछ खावा, ठीक है, तू चाबी दे दे। बेबे वो चाबी लेके आगे। आगे तो बेबे आगे अपने घर में, आगे के वो घर में न्यू आए नी, जद वा न्यू बोली, बहू, इसमें गैस बन रही होगी, घणे दिन की बंद है या, तम तो दूर हो ल्यो, और मैं खोल लूंगी इसने। तो बेबे उसने वा खोल दी। खोलो तो बेबे उसमें तो उजड़ होई पड़ी थी, वा तो कुछ भी कोनी था। कुछ भी ना, जाले लागे पड़े थे। जाले लागे पड़े थे उसमें तो, कदे छोटे छोटे लेगे थे वो मामा मामी। तो बेबे वा न्यू बोली, ठीक है, तम न्यू करो, एक पानी का मटका ले आओ। और बैठ के पी तो लेंगे कम से कम। और फिर बैठ के बतलावांगे, पानी पी लेंगे अपने। तो बेबे न्यू बोले, ठीक सै, भर ले आए बे एक मटका पानी का। हाँ। भर ले आए तो बेबे वो माटी सी पड़ी थी, तम बोले, न्यू करो, इस माटी ने नी भे ल्यो, लिपांगे। अर बेबे उन्होंने माटी भे दी। अर फिर बेबे वा लिपण लागी। लिपण लागी तो बेबे घर तो न्यू ला ल्यो सेठ का ए था। हाँ। उसका तो सब किमे था, कोई कमी ए कोनी थी। वो भी एक सेठ राजा ए था। तो बेबे न्यू लिपे नी, किमे किमे रड़का बेबे उसने काढ़ ले। वो दाब्योड़ा था उस सेठ का। हाँ। तो बेबे वो फिर उन्हें काढ़ के इकट्ठा कर ले। उसने भी अच्छा इकट्ठा कर लिया। पूरे सोना चांदी लकड़ा। हाँ, इकट्ठा कर लिया तो बेबे वा एक चीज उसने दे दी, न्यू बोले, तम या चीज दो हूँ, तमे न्यू करो खाण का सामान ले आओ अपना। और रोटी बना के खावांगे। तो ले आए बेबे खाण का सामान। खाण का सामान ले आए तो बेबे वा नी खाणा इतना स्वाद बनाया करती, बहुते स्वाद बनाया करती। उसका बाबू ने भी, उसके भाई ने भी बहुते पसंद था। उसकी माँ के अलग थी। तो वा खाणा इतना स्वाद बना के दी, फिर बेबे वो धन भी पा गया उसने। अपना खाण लग गए, सुथरी ढाल बनाण लग गए। उसकी हेली का आगे को जावे नी, वे कसूती महक आया करती। सारे न्यू बोले, भाई, के बनाओ, घणी सुथरी महक आओ इसमें। भाई, घणी सुथरी महक आओ, कहण लागे। वो राजा आगे, उस आगे कहण लागे जाके, सेठ आगे, राजा ही था ले ले उसका बाप। बोला, सेठ, उड़े को वो सेठ का बारणे आगे को जावा नी। बोला, वो सेठ मर गया था नी, उसमें उसके छोरे फेर आ गए, उसमें तो रहण लग गए। बोला, अच्छा, रहण लग गए? बोले, हाँ। और उसका बारणे आगे को जावा है नी, तो घणी बढ़िया महक आवे, बहुते बढ़िया महक आवे उसमें। बोले, अच्छा, इसी के महक आवे है? पहले तो गाम क्या ने बेबे, फिर वो राजा आया, फिर राजा फिर न्यू बोली, राजा आवेगा नी, तो मेरा खाणा खा के जाओगा। है ना, पहले तो और राजा आवेगा, उसका राजा के पछाण में नहीं आओगी वा छोरी। बोला, राजा आवे नी, तो मैं उसका मिलूं कोनी। और ठीक से आ जाएगा। फिर न्यू बोला, वो शर्त मान ली वे राजा ने, सेठ ने। आ गया वो। आ गया तो न्यू बोली, और तू मेरा आए गया नी, तो एक शर्त है, दिवाली आले दिन सारा गाम का कूड़ा मेरे घर में पड़ेगा। बाबेली। अर गाम में नी किसे का दीवा लागेगा, मेरे मेरे दीवा लागेगा। या मांग कर दी बे उसने। तो बेबे सेठ था, पूरा राजा था। वो बोल्या, ठीक है, मंजूर सै। उनका बाप पता हो। हाँ, बापे था वो। तो बेबे न्यू बोले, ठीक है, मंजूर सै। तो बेबे सारे गाम का दिवाली ने कूड़ा गिरा लिया। हाँ। कूड़ा गिरा लिया और बोल्या, कोई गाम में दीवा नी लागेगा, मेरे मेरे दीवा लागेगा। तो बेबे ठीक है, मान लिया भी सब। किसे का दीवा नी लाग्या बेबे, उसका दीवा लाग गया। तो बेबे जो बाहर कूड़ा गेरा नी सारा, उसका सारे का तो सोना बन गया। अर बेबे, वा लक्ष्मी है नी, सारे गाम में हांड आई। हांड आई तो बोल्या, मन्ने तो नी सारे गाम में अंधेरा दिख्या पहली बार। अर थारे चांदणा दिख्या है। मैं तो आड़े आऊंगी, क्वाड़ खोल दे। फेर न्यू बोली, एक शर्त है, अंदर आओगी तो। बोल्या, ठीक है, तेरी शर्त मंजूर सै। म्हारे आगी नी, तू कदे नी जाओगी फेर। फेर न्यू बोली, ठीक है, कदे कोनी जाऊं, थारे रहूंगी। तो बेबे वा लक्ष्मी आगी, उसका तो सारा कूड़ा का अर सोना बन गया। उसका तो बेबे जमा मौजे मौज होगी, इतना धन हो गया, ओड़े कोनी रहा। तो बेबे फेर वो कहने लग गए, बोला, उस राजा को तो इतना धन हो गया, कुछ भी कोनी था, जाले लगे पड़े थे, और इतना बढ़िया के बनावे हैं, आलीशान महल बना लिया। जमा तो महल बना लिया, फिर उसका बारना को जाने वा खुशबू इतनी आवे, किसी ने लिकड़ने कोनी देवे, ओड़े खड़ा होके सूंघे वो। तो फिर कहने लगे, राजा बहुते बढ़िया बना, उनका महल इतना बढ़िया बन गया, बहुते घणा बढ़िया बन गया। बोले, अच्छा। फिर बेबे वो कागज उथल के देखण लग गया, वो राजा भी, राजा और उन जो लड़के थे, उनका बाबू, उनका कदे सीर था। आपस में प्यार आपस था। में प्यार भी था और लेण देण था उनका। हाँ। तो बेबे वो मर गया तो दोनों मर गए, वो कोई ऐसे होनी आई उनकी। दोनों का न्यू दबया दबाया रह गया। तो सेठ कहण लग गया, बोल्या, भाई, यो तो उस जो वो लड़के नी राजा के, मतलब वो सेठ के, उनका बाप मेरा दोस्त था, और लेण देण था भाई म्हारा। और लेण देण था नी तो भाई इतना कर्जा उसका देणा हमने। अर भाई ठीक सै, बुलाओ उनने तामे। फिर वा न्यू बोली, जद ल्यांगे हम कर्जा, राजा न्यू कह दियो मेरी एक शर्त सै। बोले, के शर्त सै? मन्ने मंजूर है उसकी शर्त। तो म्हारे घरां कर्जा देण आओ नी तो म्हारा खाणा खा के जाओ। तो उन्होंने बोला, मंजूर है, खाणा खा आऊंगा। तो बेबे आ गया वो राजा देण सारा, उसका बाप सारा कर्जा देण आ गया। तो बेबे उसने खूब बढ़िया बढ़िया खूब खाणा बना दिया और बेबे खूब सजा दिया। और आ गया वो राजा। बेबे वो राजा खाणे ने सूंघे नी तो यो खाणा तो मेरी बेटी बनाया। और वा न्यारी न्यारी ड्रेस बदल के आवे, कदे सूट पहर के आवे, कदे साड़ी पहर के आवे, कदे कुछ पहर के आवे। फिर वो राजा बाबू ने दिखावे। हाँ ना, बाबू को पछाण में कोनी आई वा न्यू। इसमें तो जणू किमे घणी लुगाई सै, के चक्कर है यो? तो फिर वा कहण लगी, राजा के देखे न्यू बोड़ बोड़ के, के न्यू आँख पाड़ पाड़ के देखे? बोला, न्यू देखूं, यो खाणा तो सै मेरी बेटी का बनायोड़ा। अर ये इतनी औरत कौन आ रही है, मेरा समझ में कोनी आई। तो बेबे जद उसने लड़की है नी, अपने बाबू की खोली भर ली, उसने अपनी बेटी की भर ली। बोला, बाबू, तन्ने तो है नी मैं इसी ब्याही थी, जब मैं न्यू की न्यू काढ दी थी, तो न्यू बोला, बेटी, ताने ओटे। ताने ओटे मन्ने, और खूब दुख पाई मैं। बोला, बेटी, बस मेरा उस बात का दुख सा हो गया था, नहीं तो मन्ने तू बहुत प्यारी थी, लक्ष्मी थी, दिवाली न हुई थी, तू नाम भी तेरा लक्ष्मी धरया था हमने। और तू म्हारे घरां थी नी, जब सब कुछ था म्हारे, तेरे पाछे म्हारा भी खत्म हो गया सब कुछ। तेरे कारण सब कुछ था म्हारे। तो बेबे, माने तो लक्ष्मी है बेटी। और नहीं माने तो बेबे, न्यू कहते हैं, तेरी रांद नहीं कटदी, फालतू सै। हाँ, फालतू है। हैं? बिल्कुल सही। अरे बेबे, इसी इसी लक्ष्मी तो सबका हो बेबे, हमें न्यू कहा। और बेटी ने कोई दुत्कारो ना बेबे, ठीक सै, जो भगवान करे, चलो, उसने गलती तो करते दी थी, तो बाप ने तो नहीं करनी चाहिए थी। बाप ने तो इतनी मन्नत तो उन्हें मांगी। हाँ। और फिर वा खाली कर दी चाल। बस बेबे, उसका वो अकल लाण खातर कर हाँ, चलो, उन्हें भी कुछ अकल लानी थी बेबे।